छत्तीसगढ़ के 28 तहसील हो सकत हे सूखाग्रस्त घोषित, आठ तहसील गंभीर रूप से सूखा के चपेट म। सीएम भूपेश बघेल के निर्देश के बाद मुख्य सचिव ह कलेक्टर मन से मंगाइस प्रस्ताव। बता दन के विधायक मन सीएम ला चिट्ठी लिख समस्या से कराए रहिन अवगत। प्रदेश म राज्य कर्मचारी के तबादला नीति ला एक दू दिन के अंदर मिल सकत हे मंजूरी। मंत्री मन के उप समिति ह दू बैठक के बाद अपन सिफारिश भेजिस सीएम बघेल कना। बताए जावत हे कि एमा अधिकतर प्रावधान पुराना नीति जइसे ही रही। उप समिति ह तबादला के कोटा 10 प्रतिशत से अधिक करे के करे हे सिफारिश। कोरबा कटघोरा नगर पालिका क्षेत्र के कारखाना एरिया म स्थित संतोषी किराना दुकान के गोदाम म लगिस आगी। दमकल कड़ा मशक्कत के बाद आगी म पाइस काबू। आगी लगे ले लाखों के नुकसान होए के जताए जावत हे संभावना। राजधानी रायपुर म सीएम भूपेश बघेल स्वतंत्रता दिवस के फहराही झंडा। झंडा फहराए अउ परेड के सलामी लेहे के बाद जनता ल करही संबोधित। 7.5 करोड़ के लागत से बने जगदलपुर के इंदिरा स्टेडियम के बारिश खोलिस पोल। दलदली जमीन, हिले डुले लगिस ग्राउंड। बीजेपी स्टेडियम म भारी भ्रष्टाचार होए के लगाइस आरोप। कोरबा के मानिकपुर चौकी प्रभारी नशीला टेबलेट के कारोबार करइया एक आरोपी ला रंगे हाथ करिस गिरफ्तार। आरोपी तिर ले 1440 नग नशीला टेबलेट करे गइस बरामद। आरोपी कालिदास मेडिकल स्टोर म करत रहिस नशा के अवैध कारोबार। सुकमा के भेज्जी थाना क्षेत्र म नक्सली के शहीदी सप्ताह के दौरान सुरक्षा बल ह 8 लाख रुपया के इनामी नक्सली हड़मा उर्फ सनकू ला एनकाउंटर म करिस ढेर। हड़मा बस्तर के अलग-अलग घटना ला अंजाम देके करीब 100 ले ज्यादा जवान के शहादत के रहिस जिम्मेदार। दू भरमार बंदूक समेत भारी मात्रा म विस्फोटक सामान बरामद। रायपुर के खम्हारडीह इलाका म नगर निगम ह तालाब के सुंदरता बढ़ाए के मकसद ले दर्जनों परिवार के तोड़िस घर। दिन म सियासी हंगामा करइया नेता अपन घर चल दिहिन। रात के जब आशियाना उजड़त रहिस, तब गरीब मन के संग कोनो पार्टी के कोई नेता नइ रहिन मौजूद। अउ बिलासपुर के सकरी थाना क्षेत्र म 17 साल के लड़की ला प्रेम जाल म फंसा के भगाए अउ दुष्कर्म करइया आरोपी युवक ला पुलिस ह राजनांदगांव ले करिस गिरफ्तार। आरोपी युवक महाराष्ट्र ले आके बहरूपिया बन के मांगत रहिस भीख। भाजयुमो सीपत मंडल के कार्यकर्ता मन बेरोजगारी भत्ता ल लेके राज्य सरकार के खिलाफ छेड़िस पोस्टर अभियान। नवाडीह चौक म करिस पोस्टर के विमोचन। जिला उपाध्यक्ष दीपक शर्मा कहिस, कांग्रेस सरकार घोषणा पत्र के वादा ल नइ कर सकत हे पूरा, जनता लंग करत हे धोखाधड़ी अउ अन्याय। 24 अगस्त के चलबो रायपुर अउ मांगबो रोजगार के विषय म सीएम निवास के घेराव कर राज्यपाल ल सौंपे जाही ज्ञापन। मौका म महामंत्री अभिलेश यादव, हरिकेश गुप्ता सहित सब्बो कार्यकर्ता मन रहिन मौजूद। कोरबा जिला म लगातार बाढ़त जावत हे सर्पदंश के घटना। साजापानी गांव म अनुसूचित जनजाति समुदाय के कार्तिक राम खड़िया ल बीते रात घर म काट लिहिस जहरीला सांप। सांप काटे ले युवक के इलाज बर ले जाए गइस अस्पताल, जिहां डॉक्टर मन मृत करिस घोषित। जशपुर जिला म पीडीएस के दुकान के निरीक्षण अउ अनियमितता के मामला म जिला प्रशासन के कार्रवाई के खिलाफ पाछू 10 दिन ले सचिव संघ काम बंद अउ कलम बंद करत हे हड़ताल। सचिव मन के हड़ताल म चले जाए ले नइ होवत हे सरकार के योजना के संचालन। 93 पंचायत के ठप पड़ गए हे काम। सचिव मन के मांग हे के चावल हेराफेरी म सचिव के खिलाफ एफआईआर वापिस अउ फूड अधिकारी ल हटाए के करत हे मांग। हाथी मन के आतंक नइ लेवत हे थमे के नाव। एक बार फेर हाथी मन एक शख्स के लिहिस जान। बालोद के मुल्ले निवासी रामजी सिंगरामे अपन खेत म गए रहिस फसल देखे, जिहां हाथी मन घसीट घसीट के रामजी सिंगरामे ल उतारिस मौत के घाट। भिलाई के नेवई थाना क्षेत्र के लक्ष्मी ग्रीन सिटी फेज 2 के पांचवा मंजिल के छत ले कूद के 12वीं कक्षा के छात्र ह दे दिहिस जान। मृतक छात्र के पहिचान 17 साल के वेदांशु ठाकुर के तौर म होइस। पुलिस ह छात्र के जेब ले एक पेन अउ सुसाइड नोट करे हे बरामद। राजनांदगांव म एक विचाराधीन बंदी के होइस मौत। तबीयत बिगड़े म अस्पताल म कराए गए रहिस भर्ती, जिहां इलाज के दौरान होइस मौत। लड़की ले रेप के मामला म मोहित पटेल जेल म रहिस बंद। 4 महीना पहिली चिखली पुलिस ह रेप के मामला म करे रहिस गिरफ्तार। सोशल मीडिया म एक वीडियो जम के होवत हे वायरल, जेमा कुछ लड़की आपस म मारपीट करत आवत हे नजर। लड़की मन वीडियो म एक दूसर ऊपर थप्पड़ अउ बरसावत हे लात घूंसा। बताए जावत हे कि ये वीडियो सूरजपुर जिला के विश्रामपुर इलाका के हे। ये लड़की मन के लड़ाई कोन बात ल लेके होइस, अभी तक एकर नइ चले हे पता। स्वास्थ्य विभाग अउ रेलवे सुरक्षा बल बिलासपुर के संयुक्त दल द्वारा बुधवारी बाजार अउ रेलवे क्षेत्र म होइस छापामार कार्रवाई। ये दौरान रेलवे क्षेत्र म स्थित नौ दुकान ऊपर सिगरेट अउ अन्य तंबाकू उत्पाद अधिनियम 2003 के उल्लंघन करइया ऊपर कार्रवाई करत काटे गइस चालान। दंतेवाड़ा म वनकर्मी ऊपर ग्रामीण मन कर दिहिस हमला, जेमा दू कर्मचारी हो गए हे घायल। घायल कर्मी मन ला इलाज बर भेजे गइस अपोलो अस्पताल। जानकारी के मुताबिक घटना टीकनपाल के हे, जेमा किरंदुल थाना म मामला होइस दर्ज। ग्रामीण मन वनकर्मी मन ऊपर हमला काबर करे हे, अभी तक नइ मिल पाए एकर जानकारी। महासमुंद के सरायपाली के ग्राम छिंदपाली म संचालित जवाहर नवोदय विद्यालय म 56 बच्चा पाए गइस कोरोना संक्रमित। प्रशासन अउ डॉक्टर मन के टीम के देखरेख म बच्चा मन के करे जावत हे इलाज। सीएमएचओ महासमुंद ह मामला के करिस पुष्टि। कोरोना संक्रमित बच्चा मन के विद्यालय म ही करे जावत हे इलाज। स्कूल के प्रिंसिपल ल स्कूल बंद करे के दिए गए निर्देश। राजिम नवापारा ले 10 किलोमीटर दूरिहा ग्राम डोंगी तराई तीर कार अउ बोलेरो के होइस जबरदस्त टक्कर, जेकर बाद बोलेरो हवा म उछल के पलट गइस सड़क किनारे खेत म। हादसा म बोलेरो सवार एक के मौत, उहें चार लोगन होइन गंभीर रूप ले घायल। कार सवार सबो लोगन हे सुरक्षित, कार के ड्राइवर हे फरार। घटना के सूचना मिलत ही नवापारा पुलिस के टीम मौका म पहुंच घायल मन ला प्राथमिक स्वास्थ्य केंद्र पहुंचाइस नवापारा। अब बेरा हे छोटकुन ब्रेक लेहे के। आप मन देखत रहा आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।